जंगशाही मां अव्हांखे ख़बर ॾींदा हलूं। मोहम्मद शफ़ीक जोखियो जी रिपोर्ट मुताबिक़ जंगशाही में चोरन जो आज़ार वधी वियो। चोरन अल्लाह जे घर खे बि बख़्शियो न कयो। जंगशाही लॻे रेलवे क़वाटरन ڀرسان مسجد शरीफ मां कुझु ॾींहं अॻु लोही دريون चोरी थी वियूं हुयूं, जंहिंजो इطلاع पुलिस पोस्ट जंगशाही ते पिणु ॾिनल हुयो, पर को बि खड़ तेलियो न निकतो ऐं चोर ॿीहर गुज़िरियल ॾींहुं मस्जिद जो मेन लोही दरवाज़ो बि चोरी करे विया। जॾहिं त आसपास जे ॻोठनि में सोलर प्लेटूं, बैटरियूं ऐं ॿकरिन जी चोरी रोज़ जो معمول बणियल आहे, पर हाणे इबादत गाहूं बि गैर महफ़ूज़ आहिनि। SSB ठट्टो, DC ठट्टो ऐं आला इंतज़ामिया नोटिस वठी जल्द चोरनि खे गिरफ़्तार करे ख़ुदा जे घर मां थियल चोरी वापसि कराए। चोरन ख़ुदा जे घर खे न बख़्शियो। जंगशे में क़ाइम ये मस्जिद शरीफ जेके चोर लोही ऐं जेके दरियूं लॻल हुयूं, कुझु ॾींहं अॻे उहे लोही दरियूं कढी आया हुआ ऐं अॼु सुबुह जो मुंहिंजो हितां गुज़र थियो। हाणे जो ॿाहिरियों जेको दरवाज़ो लॻल हो लोह जो, अॼु उहो बि निकितल आहे। दरियुनि जी रिपोर्ट असां जो ख़लीफ़ो दोस्त आहे हिते जो, उन थाणे ते बि ॾिनी जंगशे पुलिस चौकी ते, लेकिन पुलिस उनजो को बि तदारक कोन कयो। ऐं हीअ मस्जिद जेका हिते हिन मेन रोड ते आहे, इन मां बाक़ी हिकिड़ो दर बचियो आहे। थी सघे थो हाणे चोर जो हिरियल आहिनि त हीअ दर बि कढी वञनि। त असांजी गुज़ारिश आहे SSB ठट्टो, DC ठट्टो खां त पुलिस चौकी इंचार्ज जंगशाही खे तंबी कई वञे ऐं मस्जिद जा चोर जल्द खां जल्द पकड़िया वञनि।